झूला ऐसा हमनी के पेड़ पर बांध के आ झूलत रह जा। हई खाटियो लागल बा महाराज, ए प्लेट जाई खटिया पे बैलून फूल पत्ती लागल बा। काहे खातिर और बर्थडे उठे बा का जी? ऐसे ही बर्थडे ना, आज एगो हमनी के सगाई के बहुत अच्छा आयोजन कैनी है। लगभग 100 लड़के ले तेजे खाई लगा। बिल्कुल हमू लड़के ला तेजे खाइला। सप्ताह में 4 दिन तो हमार खाना ओइजा खाना मिल जी ना। हाँ ओइजा रुआ जैसन खाना कम घर ऐसन तो घर ऐसन भी खाना खियाई। घर से खिसिया के आई या ईटन पार्क में एकदम मेरा से लड़ के आई जा सकत नहीं या खाना खाए में जी हिल के पीछे चल गई ना, तो खाना खा ही के बड़ो हिल के यही खातिर ते झूला लागल बा कि रउआ एगो माने अलग खेलो हो वाला का सामान रखले बनी महाराज। एकरा ऊपर हम एगो छोटा सा बात कहम। नॉर्मल परिवार में छोटा बच्चा आज के डेट में बाढ़े आ जब बच्चा के साथ वो परिवार कहीं होटल में खाना खाए जाला तो बच्चे में परेशान रहेला वो खाना का खाई। तेज से लगा देले बनी के ना एहन से तो लइकबे एही में बाझर रही जी। शराबू रब का रखले ओई देखी आ कलर उहे कलर के बा। ई ऑरेंज फ्लेवर है आ ई ऑरेंज फ्लेवर है। रउआ देखतनी रउआ देखतनी वॉइस ऑफ भोजपुरी आ हम हई आनंद। चली एगो रेस्टोरेंट बा ऊपर, आतना बढ़िया रेस्टोरेंट बा, चली देखावतनी। आई चली देखावत चली हई सब चली आई। आई देखी अब बाहर से तो बुझाते नहीं के कैसन बा, अंदर घुसला पर बुझाता स्वर्गे हो ना। आई झूलो लागल बा का? आई देखी एकदम गवही लागत झूला ऐसा हमनी के पेड़ पर बांध के आ झूलत रह जा। हई खाटियो लागल बा महाराज, ए प्लेट जाई खटिया पे सारा व्यवस्था है, खटिया का व्यवस्था है, यहाँ बैठ के खा सकते हैं और एक आनंद ले सकते हैं जैसे गांव की अनुभूति होती है। लोग भूल गए हैं दीवान और पलंग के चक्कर में, तो हम लोगों ने उसको भी यहाँ पे रखने का प्रयास किया है। झूले के साथ साथ आप खटिए पे भी बैठ के खाने का मज़ा ले सकते हैं, झूले पे भी आप बैठ के खाने का मज़ा ले सकते हैं। आई तो कहीं कहीं मैंने लाइन होटल पर देखल जाला कि खटिया उटिया सब व्यवस्था रहला वो नहीं महाराज लागत अटे जी। लेकिन एक तरीके की रेस्टोरेंट कैफ़े है और जहाँ ये व्यवस्था एक छत के नीचे और एक साथ ये सारा व्यवस्था जो बा हमने के लोगों खातिर समर्पित कैले बन जाए, एकर लोग लाभ उठावे। एकदम देसी अंदाज में माने गवही तरीका से हई रेस्टोरेंट के बनावे के मतलब का बा, माने के पुराना यादगार दिलावल। जी सही बात बा। जोन प्रवृत्ति के हमनी के छोड़ के आगे बढ़त नहीं सर, वो प्रवृत्ति में अगर वापस हमनी के चली सर तो हर तरह से आदमी के अच्छा फील हुई, अच्छा महसूस हुई। तो ओकरे प्रयास बा कि वो चीज़ के हमनी के लोग खातिर समर्पण दियाओ, सेवा दियाओ और लोग एकर लाभ भी लेते हैं। बहुत सारे बुजुर्ग लोग आवेलन, खटिया देखते लागेला, उनके मन में कितना हृदय में खुशी भइल, आके लोग बैठेला ओकर आनंद लेवेला, तो वो हमनी के बहुत बड़ा खुशी देवेला। वही प्रयास में बानी कि आगे एकरा के बढ़ावल जाओ। अच्छा हई सब जो रउआ लगैले बनी जी जी हई एकदम हमनी के तो ऐसन माने चाचरा के हमनी के मचान बानी ले जा सूते खातिर देहात। जी जी हाँ ये प्रयास बा थोड़ा सा माने साचहू के बास के जी ना, बिल्कुल पक्का ही बाँस है आ एकरा के कलर भी करल बा हरियर रंग से, ताकि लोग के थोड़ा हरा हरा अनुभूति होके। और कहल बा ना हरियाली में जितना ज़्यादा रहब रुआ उतना और मन के सुख शांति मिलेला। तो अगर ये हरियाली में बैठ के खाई तो एगो शांति के अलग अनुभूति होला। आ हमने के प्रयास ये बा कि वो शांति से लोग के जा खाए के हमने के व्यवस्था दी जाए। अच्छा हई बैलून फूल पत्ती लागल बा, काहे खातिर और बर्थडे उठे बा का? जी ऐसे ही बर्थडे ना, आज एगो हमने के सगाई के बहुत अच्छा आयोजन कैनी है। लगभग 100 आदमी से ज़्यादा के आई रहे लोग, 100 आदमी से ज़्यादा लोग आई रहे। सगाई भइल है एगो आज। आ ये स्टेज जो लोग देखा तनी, कुर्सी देखा तनी, तो आज हम लोग के राउर चैनल के माध्यम से ही बता दी कि ये जो कैफेटेरिया बा हमनी के, जो रेस्टोरेंट बा, ये रेस्टोरेंट में हमनी के ऐसन व्यवस्था कैले बनी जा कि रुआ एजा सगाई कर सकिला, देखा देखी कर सकिला। अगर केहू के एनिवर्सरी मनावे के बा, शादी के सालगिरह मनावे के बा, तो रुआ ओकरो आयोजन एजा कर सकिला। यहाँ तक कि अगर 200-250 लोग के परिवार बढ़ुए, अगर शादी विवाह भी करे के बा तो ओकर भी एजा व्यवस्था हमनी के सुनिश्चित कैले बनी जा कि एजा आई, सारा डेकोरेशन सारा व्यवस्था हमार रही। रुआ परिवार दोनों लड़का लड़की परिवार आई, एजा विवाह शादी करी, खाना पीना खाई, आ अपना घरे एजा से विदाई करी। अच्छा एजा खाना खाए के तो पैसा ज़्यादा लागत हुई महाराज, लेकिन हाथना बढ़िया बनैले बनी तो पैसा तो ज़्यादा लागत हुई, तो कोई आवत हुई डर से? देखी एगो जो सोच बा, अरे वही मत सोची कि हाथना भइल बा तो पैसा ज़्यादा लागत हुई। हमनी के जो ना
हमनी के जो ना सोच से एकरा के शुरू के लिए बनी जा, उस सोच में सेवा भाव सबसे पहले आवेला। आ वही प्रकार से जो भी रहुआ एजा के रेट बा, जैसे एक नॉर्मल साधारण परिवार हमारा भी 4-5 आदमी के परिवार 500-600 रुपये में खा के एगो बढ़िया होटल में, माने इतना सस्ता खाना दिया। बिल्कुल खाना के मामला में रउआ कह सकिला कि हमनी के अभी आगे चलत नहीं जा। अब बसरते खाली पैसे कम नहीं खे, हमनी के सबसे ज़्यादा जो ना चीज़ पर जोर बा वह क्वालिटियों बढ़िया आ कम पैसों में। जी बिल्कुल, गुणवत्ता पे सबसे ज़्यादा ध्यान बा। काहे कि आज के भाग दौड़ के ज़िंदगी में जोन बा ना, लोग भुला गिल बड़ुए कि ओकर हेल्थ सबसे ज़्यादा जरूरी बा। आ ज़्यादातर लोग के होटले में खाए के पड़ता, मजबूरी बा, तो वो मजबूरी के लोग फ़ायदा भी उठावता। लेकिन हमनी के प्रयास बा कि एक अच्छा क्वालिटी के, समझा तनी, एक अच्छा क्वालिटी के रिजनेबल प्राइस में वो चीज़ लोग तक पहुंचाई, ताकि हर वर्ग के परिवार एक एगो लाभ उठा सके कि भाई वो अपना परिवार, रिक्शा वाला भी चाहेला कि ओकर परिवार होटल में जाए, होटल में खाए, बड़ा बड़ा होटल में एगो जाए, मजदूरों चाहेला। लेकिन देखिए आज का जा पावता ना, आता ना महंगा खाने मिलता, लेकिन आ सकेला हमरा भी अपना परिवार के साथे आ सकेला। अरे खाना ना खाई, हमारा भी एक से एक चीज़ बढ़ुए जेकरा के एजा लाभ उठा सकेला। बहुत सारा जैसे रउआ होटल में गरीब भी खाना खा बिल्कुल खा सकता। 500-600 रुपया में 5 से 6 आदमी के खिया देते जी, तो राउर सोच बहुत बढ़िया बा। जी देखिए बहुत सारा ऐसा आइटम बा कि जो ना कि हम लोग के थोड़ा सा बतावल चाहब, आई घूमते बताई कि कुछ और भी लोग बने। जैसे आज के डेट में बहुत सारा ऐसा चीज़ बा जो उनकी शहर के बाहर बड़ुए बड़े लोग खेलो वाला का सामान रखले बनी महाराज। एकरा ऊपर हम एगो छोटा सा बात कहम, नॉर्मल परिवार में छोटा बच्चा आज के डेट में बाढ़े, आ जब बच्चा के साथ वो परिवार कहीं होटल में खाना खाए जाला तो बच्चे में परेशान रहेला वो खाना का खाई। से लगा देला बनी कि ना एहन से तो लइकबे एही में बाझा रही। जी बिल्कुल, आ हम बताओ तनी कि डेली 5 से 10 गो कस्टमर ऐसा बाड़े जिनकर बच्चा एजा खेलेलन, हमरा बड़ा खुशी होला कि चलो कुछ अच्छा हमनी के काम कैले बन जा। तो ये कॉन्सेप्ट एजा हमनी के डलले बने जा। चलिए कुछ ग्राहक बने जेकर से मिलल जाओ, मिल के बात कल जाओ रेस्टोरेंट के बारे में। आई का भाई जी एजे काहे खातिर बैठल बड़ो? आइल बन जा खाए भैया। पार्टी मनावे? हाँ, माने सब आदमी साथ ही बन जा आइल बन जा खाए, बढ़िया लगेला तो खा ली जाए बरा। माने बढ़िया लगेला आ पैसो कम लगेला नु? पैसा तो बहुत कम लगेला, भाईचारा बाटे जब कि सब एक भाईचारा माने के होटल के मतलब कि हमारी एक गो स्टाफ माने भाईचारा तरफ से मतलब ट्रीट करले, हमारे साथ बढ़िया व्यवहार करले। और भाईचारा मतलब ओकरा के न कहल जाए जौन बढ़िया से करत है, स्टाफ नहीं करिए तो फिर अच्छा ना लगी। आ नाम का पड़ी? हमार नाम बसंत पड़ी। बसंत जी। प्रॉपर माने इहवे के रहे वाला? जी जी, ये मेला रोड में रहिला हम। अच्छा चलिए, और 2-3 जना बा लोग तब भैया बोली एजा काहे खातिर बैठल बा? खाना वाना खाए के एजा के माहौल भी बहुत सही रहेला, स्टाफ के बिहेवियर सारा दोस्ती जे? हाँ सब आदमी अच्छा हाँ नॉर्मली आवत रहने जाइए, सब बिहेवियर भी लोग के बढ़िया रहेला, बिहेवियर भी अच्छा रहला, हाँ। क्वालिटी भी अच्छा रहला ना? रहेला तभी तो आवत है। अरे हो दे टायरो रखल बा हई, बताओ हई देखो तनी हई टायर यही पे गदो डालल बा, हई कहाँ से लिया तनी उठा के? रेट्रो लुक है जिनके कैफ़े के रेट्रो लुक देवेला, थोड़ा अलग बनावेला। तो ये कोई बड़ा चीज़ नहीं के, वेस्टेजे है, लेकिन एकरा के कहीं लोग फेंक दीत, कहीं जलाइत, तो ओकरा से बहुत सारा तरह के प्रदूषण होइत, हवा के प्रदूषण होइत, वायु होइत, आवाज़ के भी प्रदूषण होइत। तो ओकरा के हमने के एजा यूटिलाइज कर लेनी जा। कबाड़ के चीज़ के रोग लिया कि यूज कर जी, कबाड़ के चीज़ के वो लायक बना देनी जा कि आजू एगो आलिशान रेस्टोरेंट में एगो जगह बना के अपन रख ले बा, आदमी बैठ के खाना के भी आनंद ले सकत है। जी खाना के भी आनंद ले सकत है, माने कि कहीं रही तो कहीं ना कहीं प्रदूषण फैले। बिल्कुल बिल्कुल, अगर एकरा के जलावल जाए तब आ ना जलावल जाए तब तो ओकरा के हमनी के प्रदूषण भी कम हुई कुछ, और एकरा एगो अच्छा जगह मिल गई, और एकर बड़ा अच्छा लाइफ भी होला, लोग समझ ना पावे तो उ चीज़ के हमने के इस्तेमाल कैनी जा ताकि एकरो एगो जीवन मिल जाए आ लोग के भी आनंद आवे। बताई कितना बढ़िया सोच बा कि लोग कबाड़ के चीज ले जाकर फेंक देता, बेच देता, जला देता, रउआ ले के यूज करता। जी जरूर जरूर। अच्छा, रउआ शराबो रब का रख ले महाराज? जी ना, वो शराब ना हो, आई हम दिखाओ तनी रउआ के, वो शराब ना हो, ओकरा के एक तरीका के ड्रिंक माने लेबल मारल बा उ है शराबे वाला। शराब ना हो, शराब ना हो।
देखिए एकरा के हई मॉकटेल देखी आ कलर उहे कलर के बा। ई ऑरेंज फ्लेवर है। ई ऑरेंज फ्लेवर है, रुआ देख पाओ हो कब हिजा दिखाई देत हुई। ई मॉकटेल के नाम से जानल जाला मॉकटेल। जी। तो ये मॉकटेल के नाम से फ्लेवर्ड सिरप है और एकर आनंद लोग बहुत एंजॉयमेंट के साथ ठंडा के साथ लेवेलन, काफ़ी अच्छा लगेला। एकरा में अल्कोहल के मात्रा नहीं जी ना 0% अल्कोहल बा। अच्छा मने लोग लागता पीही लोग तो नशा उसे ना न होई। जी ना बिल्कुल ना होई। काहे से अनर्गल चीज कोई बेच दी या हाँ, कोई हाँ। गरीब आदमी आके पी ली तो कई के साला नशा हो गई। जी लोग के मन में रहेला कि का चीज़ के बोतल है, तो हम रुआ चैनल के माध्यम से बता दी कि जैसे रुआ स्प्राइट पिया तनी माजा पिया तनी, तो ये एगो फ्लेवर्ड सिरप है जेकर इस्तेमाल से एगो ड्रिंक तैयार कइल जाला जोनके अलग टेस्ट पे है। लागेला। देखिए एजा 50 रुपये से स्टार्ट बा और 100 रुपया तक एकर कीमत बा। जैसे जैसे फ्लेवर रही औसन अलग अलग कीमत बा। अच्छा आ झूलो का लगैले बानी? जी झूला लागल बा, बच्चा लोग बड़ा आनंद लेवेला झूला के। आ वो झूला लगैले बानी रस्सी में बांध के, बताई जी जी रस्सी में बांध के झूला लगैले बानी। जी आ एकदम देहाती ई खा सकिला, एगो बड़ा यूनिक चीज रुआ के देखाओ तनी कि खाते। रुआ- हाँ। अच्छा ई बताई कहनिया के खाना भी खा सकतनी? जी जैसे रुआ बैठी हमरा साथे। आ खाना भी खा सकतनी आ जी। खाना खाए में जी। आ हिल के पीछे चल गई ना तो खाना खा ही के बड़ुआ हिल हिल के, यही खातिर तो झूला लागल बा कि रुआ एगो मने अलग अनुभव हुई। जब रुआ एकरा के इस्तेमाल करब तो रुआ लागी कि ना कुछ अलग अनुभव बा, एगो अलग आनंद बा और बड़ा बढ़िया शांति। लागतो बा झूलल बानी आ झूलतनी नु तो इतना अच्छा लागत। बिल्कुल बहुत अच्छा लगी। दरो कुछ व्यवस्था बा का? जी जैसे ये एगो पार्टी एरिया हो गल, अंदर जो हमने के व्यवस्था बा, जैसे कोई परिवार के साथ अगर आ रहल बा तो वो परिवार खातिर हमने के आई ना हम दिखा देता नहीं। परिवार की अलग व्यवस्था बा जहाँ पे अपना बच्चा फैमिली हस्बैंड वाइफ है ना, बच्चे सारे बैठ करके और एजा एंजॉय कर सकेलन परिवार पूरा आ मतलब- पूरा फैमिली के? हाँ बिल्कुल बिल्कुल। इस तरीके का फैमिली के लिए एक छोटा सा व्यवस्था हम लोग रखे हैं और एक माहौल बनता है, एक परिवार अपना थोड़ा बातचीत भी करता है, दुख सुख भी बांटता है। उधर से हट हाँ थोड़ा हट के, बाटे। जी जी थोड़ा हट के बा और ये सेपरेट बात। एक बाद कुछ और भी ऐसा चीज़ बा। हाँ समोसा उमोसा का रख ले बनी? अरे आइए हम आपको दिखाते हैं। समोसा नहीं, ये आप नाम सुने होंगे आप कि राज कचौड़ी होता है, हाँ नाम सुने होंगे कि कटोरी चाट होता है। तो यहाँ जैसे आप देख रहे हैं ये कटोरी चाट के लिए ये तैयार किया गया है। ई कटोरी चाट ह? जी कटोरी है, हई ये समोसा है, हई ये है आपको राज कचौड़ी। राज कचौड़ी। जी ठीक है। ये और इसके अलावा हम लोग जैसे दिल्ली में बहुत मशहूर है दही भल्ला, तो यहाँ दही भल्ला भी है, पापड़ी चाट भी है, टिक्की चाट भी है, आलू टिक्की का चाट है, समोसा चाट है, राज कचौड़ी है, कटोरी चाट है। मतलब एक वैरायटी है हमारे पास कि आप अरे इसके भी लुत्फ उठाने के लिए लोग आते हैं। अभी तो मैं आपको बोल रहा था कि 500 रुपया 600 रुपया में 5 परिवार खाना खा के जाता है। अब हम बोलेंगे कि 250 रुपया में हमारे पास परिवार एंजॉय करके चला जाता है। 40 रुपये 50 रुपये की कीमत पर आपको हम चाट उपलब्ध करा दिए हैं। अच्छा एगो हम और ईटन पार्क कहीं देखले बानी, कहाँ बा तनी ध्यान पर नहीं छोड़त कहाँ? हाँ चानावा मोड़ पे। जी राउरे जी का? जी हमारा ही है, वो पहला ब्रांच वही है। अच्छा आ रहा दूसर का ह? ये दूसरा ब्रांच है और वहाँ के बाद ही हम लोग यहाँ के बारे में सोचे। वहाँ थोड़ा जगह के हमारे पास कमी है। लेकिन वही तो बड़ा भीड़ लगेला, हमू बोल बनी हुई है, बड़ा जगह है ना बचला बैठे के। जैसा कि हम आपको पहले भी बोले हैं, हमारा मुख्य सबसे मुख्य जो हमारा जिस पे हमने जोर दिया है वो है क्वालिटी, है ना। सबसे मुख्य हमने जिस बात पे जोर दिया है क्वालिटी, कि आज हम क्वालिटी मेंटेन कर रहे हैं वहाँ भी और यहाँ भी, जिसको लेकर के लोग हमारे पास आते हैं, समझ रहे हैं। हाँ। तो जब आप क्वालिटी आप लोगों को देंगे तो वाजिब सी बात है कि जब एक बार कोई टेस्ट करता है उसको अच्छा लगता है तो दोबारा आपके पास आएगा और वही लोग आपको एक भीड़ के रूप में हमारे पास उनका प्यार जो है वो आपको जे आई हुए जाके प्रचार करी ना। बिल्कुल, तो एकदम। बुझा- अच्छा ई बताई जे घूमहू वाला व्यवस्था बा कोनो? घूमने वाला मतलब किस प्रकार माने का? ईट एंड पार्क के लिखल अच्छा। बा, तो ईट मैंने तो खाई जाला तो पार्क में घूमले न जाला। तो देखते बनी पूरा पार्के बनैले बनी, है ना। लंबा चौड़ा पार्क बा, रुआ खाना खा के बीच में जो बरांडा बोकरा में टहल भी सकिले तो उजार हुआ और भी यही है। चलते ईट एंड पार्क रख देले। जी, बिल्कुल। खाइबो कर घूमबो कर। जी जी बिल्कुल। अच्छा भैया, हाँ भैया। हाउ फिल्म देखे खातिर का रखले? ना उ रखल बा बिल काटे खातिर, जौन हमनी के कंप्यूटराइज बिल होला, सॉफ्टवेयर है पेट पूजा ओकरा थ्रू होला और वो घरों बैठ के ऑर्डर पे कर सकीला, हमें जैसे बिल निकाल के रोड पे खाना भेज सकीला। माने ऑनलाइन? हाँ ऑनलाइन भी ऑर्डर लेला, होम डिलीवरी के भी व्यवस्था बा। रुआ जहाँ भी यहाँ
नगर पंचायत के एरिया में जहाँ भी खाना मंगाई वो हम खाना पहुँचवा दें। खाना पहुँचाई चार्जो लगी? ना कोनो चार्ज नहीं है अभी, फ्री में पहुँचाए? हाँ फ्री में। रुआ कितना मिनिमम देर में पहुँचा दी? आधा घंटा, आधा घंटा? 30 मिनट खाली। 30 जौन मिनट? भी रुआ खाना कहीं तो 30 मिनट में रुआ द्वार पे पहुँच जाई। आ ढाबा पर तो हाथे से बिल काट देवे? ना ढाबा ना नु ह, ये रेस्टोरेंट ह। रेस्टोरेंट? तो एकरा में फैसिलिटी देखावे के बा ना। हाँ। तो रुआ बिल कहीं भी लगाइयो सकीला, सरकारी काम में भी बानी तो जब बिल लगा लेम तो पैसों पास हो जाई। पैसो पास हो जाइए हाँ। से? मैंने यही से कंप्यूटर से काटते नहीं? जी यही से कंप्यूटर से काटो तनी। और देखी व्यवस्था तो बड़ा बढ़िया बा। ऐसा ही घुसला पे बुझाते का स्वर्गे ह। बिहिया के चमकावे के बाद तो व्यवस्था तो कुछ रखे के नु पड़ी। ई बिहिया के चमकावे खातिर सब व्यवस्था रखल बा। पटनो में ना बिहियों में व्यवस्था हम दे तनी, रुआ सबे खातिर सारा सुविधा हम उपलब्ध करम। रुआ सबे आई जा, भरपूर एंजॉय करी जा, खाना खाई जा, बच्चन के खेले खातिर व्यवस्था बा। शादी ब्याह भी कहम तो रुआ हम में कराइम आ होखेला भी। शादियों ब्याह करा दे? जी होखेला भी, हम करबो करम आगे। भाई देखी ईट एंड पार्क सेकंड, योर सेकंड किचन। और कुछ बोलिए? अच्छा, ईट एंड पार्क योर सेकंड किचन, एकर मतलब बा कि घरे रह मैडम खाना नहीं बनावल चाहत तो एगो और दूसरका मेरा रुबिया जौन ईट एंड पार्क रेस्टोरेंट ह, ओइजा के रुआ खाना खाई। ओइजा खाना मिल जी ना? हाँ ओइजा रुआ जैसन खाना कम घर ऐसन तो घर ऐसन भी खाना खियाई। घर से खिसिया के आई या ईट एंड पार्क में खाई? एकदम मेरा से लड़ के आई जाके खाई। तो रउगो लड़के लेते जे खाई लगा? बिल्कुल हम लड़के लेते जे खाइला। सप्ताह में 4 दिन तो हमार खाना ऐसे रहेला। घरे से लड़ के आइम चाहे कोनो भी बात भइल नहीं तो चुपचाप हाँ भैया ऐसे घर ऐसा बना दो। घर 4 दिन लड़ लीला सप्ताह में? बिल्कुल लड़ लीला। चलिए ठीक बा, हमारा चैनल का प्यार दुलार और बनैले रही, सब्सक्राइब करी, शेयर करी दबा के एकदम। ऐसा ही हम न्यूज देखावत रहम। एहिजा देखी इतना सस्ता खाना मिलता, माने कि भैया बतैनी है कि 600 रुपये में 5 आदमी खूब बढ़िया से खा के जाई। खाना भी महंगा नहीं खे आ बढ़िया रेस्टोरेंट के मज़ा भी उठा सकतनी। एकदम आइम नु तो बुझाई के ना आइल बानी एक जगह ऐसन के जहाँ के एकदम देहाती माहौल बा। इहो ना के एजा च्यू म्यू नहीं खे, माने कि सब चीज़ एकदम फैसिलिटी देहाती, बैठे के देहाती आ झूलो झूले के व्यवस्था बा एजा। चली हमारा चैनल का प्यार दुलार बनैले रही, सब्सक्राइब करी, शेयर करी।